गे, ये सब सुने के पहिली मोर कान ह काबर नी फूटिस? ये रामू के डैडी ह हमन ला सरासर धोखा दे दिस। चुप हो बे, साले हो, कहीं ला जानना नहीं, अउ गोहार पार पार के रोवत हो। त ये काय भाई पक्का? एकर भरोसा करके हमन ककरो ट्रैक्टर ला नी मांगे रहेन। अब हमन कइसे करबो भाई? ते चुप नहीं ते साले, तोला हान उना देहूं मैं। वो का बोलना चाहत हे, कहीं समझ में आत हे रे? बस गोहार पार पार के रोवत हस। नहीं, नहीं आथे भाई पाको। जब नहीं आथे, त कइसे हुसियारी बघारत हो साले हो? ओखर ट्रैक्टर ह बिगर कुची खड़े रे। मतलब ओखर ट्रैक्टर ह डायरेक्ट हे भाई पाको? हव रे पागल, बिन बुद्धि के। एक तो पागल बोल ले, नहीं ते निबुद्धि बोल ले। दोनों ला एक संग काबर बोलत हस भाई? एकदम दिल में लगथे यार, अइसन बोलथस।